जे घरेर वास्तुशांती छ, वो वास्तुशांतीर निमित्तेती हमार ये पंचकोशी माईती आवी भजन मंडळी शंकरभिया हनगदरी, वकील महाराज, हमारो रामेश्वर तांडा। बाप रे। ओते रच नी? हाव। हमार ज्ञानू भिया माळवे। हा। वसेज हमार मुरली महाराज, सुदाम महाराज। गोरमाटी छेनी आपले माईन छेनी। गाम गोरेगाम छ तोरो। अरे आडनाव माळवे छ रे वोरो। दुसरो कोनी केरे हा। वसेज हमार कुण रे गो बापू? बाळू महाराज। हा। वामन भिया। वसो दिनकर भिया। भजन बोलू काई मा? तू लेंगी घालनी लेंगी, होळी आवगी चाब। मन प्रश्नच पडरो था भजनेरो। हा, दुसरो ए वाळो कोनी। हाव। दिनकर भिया केलागो, पेना वेदने ते वेदने। हाव। अब ई कलियुगेर माई भजन छ। मस्तच। अब तमगुणीच भजन छ। हा, अब काई छे। असे भजन छेज नी। कुण केन मोटो केर छ वोर विचारच छे। चालो। भगवान बुद्धि दिये जो बोला। हाव। बेटो हे मारा माता पिता, तमार नतमस्तक होचू, तमार चरणी पर मातो मेलू छू। म तो कवि नव, ज्ञानी नव, पंडित नव। अब भिया 100 ताणी वाच नाको। मन एक दोन आयेनी। काय भानगड येत तर प्रश्नच। अब काय बोलूच काय बापू मग? बोलता बोलता अर्थेर अनर्थ वे जाय, बेटी मंडळी माफी मागू छू, नतमस्तक होचू। मग काही जास्त वेळ लेवाळो छेनी। हा, हा। फक्त 10 मिनिटच वेळ लेवाळो छू का? हा। इटल भ्या मन बलारतोच कोनी। तू जबरीती आयची। पण कालेन मन फोन आया हिंगोलीती आरोजन। हा, इटल भ्या। दीजिए अब बलाय। पिसा दे भाई मत। का? हाय प्रेमेरे खाते छ। वा, वा। अन प्रेमेरे खाते हेट आपण से आमेले चाहत। आता वस्ती नव। आहा। आता तांडो नव। आता गाम नव। आहा। आणि ये ओरो जो काही खेत छ, खेतेर माई घर बांधून ओर वास्तुशांती मनाय। हाव। ओरे बद्दल आपण सेन धन्यवाद दावन। हाव। हाव। हा। कहा? हमारा सीताराम महाराज केलागो, प्रत्येक भजन्यारे पर जरा जरा रेन पेरेन कपडा, हाव। खायेन बाटी, हाव। रेन घर सेन लागच। लागच। कारण हमार इटल भ्या हा। घर भारो बांधो, भारी सुंदर घर बांधो। हाव। आणि येन वास्तुशांतीरे निमित्तेती आपण जमे होया। आता आयचा। वा। लगेच 10 मिनिटेर वेळ छ, म्हणजे की येळ लेवाळो छेनी। हा। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानरास पात्र. तया आठविता मा पुण्यराशी, साष्टांग नमस्कार माझा गुरु ज्ञानेश्वराचे। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। श्री सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। जेतालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। तपेसरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। पवनसुत हनुमान की जय। कैलासवासी वसंतराव नाईक की जय। सब संतन की जय। मजा होता जारी येळच। हो, भीमा नायकेरो छोरा रा, जय सेवालाल भीमा। ए छोरा, भीमा नायकेरो छोरा रा, जय सेवालाल। बोल, बोल। ए छोरा। भीमा नायकेरो छोरा रा, जय सेवालाल भीमा। वा, वा, ओ। भीमा नायकेरो छोरा रा, जय सेवालाल। सेवालाल, बाबालाल, हीरालाल, जेतालाल। भाई, वा, भाई, वा। भीमा नायकेरो छोरा रे। जय सेवालाल। ज्ञानू भेनोय, मन शेती डर लागे। हा? इंदूती डर लागे, तमने डर लागेनी। केती? युट्यूब वाळेती। युट्यूब वाळेती। हा, बरोबर। मीडियाती। हा। पत्रकारेती चमकन रेरो। बरोबर। बोलू लागेनी। हा, हा। ये भारी वटान पकडलं। वटावच बी न पाडच बी हो। प्रेम भिया, युट्यूब चॅनल, इसापूर। भिया, वटान मत लेजो कधी। हा? तमारे हातेम छ वटान पकडेरो। हा। आणि येन केन भजन्यान पाडेरो। मस्तच। मीडिया लाग जावत मीडिया। मीडिया। म कलेक्टरेन बोलू छु। मंत्रिमंडळेम जान बोलू छु। हाव। पण आता बोले डर लागच। बरोबर छ नी। हाव, भारी खराब वात छी। हाव। करताळी सेवा भाया, हा। तू बुद्धी देवाळो छी। वा। तारकनती चालना मळच। हाव। करताळी भजन केरो भजन। केरो। भीमा नायकेरो छोरा रे, जय सेवालाल भीमा। भीमा नायकेरो छोरा रे, जय सेवालाल। वा भाई वा, भाई वा। काई तामानी दी गई छोड़ो रा सेवालाल तू। काई तामानी दी गई छोड़ो रा सेवालाल। वा, वा, वा। शाबास। काई तामानी दी गई छोड़ो रा सेवालाल तू। वा, वा। बोल। काई तामानी दी गई छोड़ो रा सेवालाल। आई वा। वा, वा। काई जंगले मा गई आले धारो सेवालाल तू। काई जंगले मा गई आले धारो सेवालाल। ए छोरा। ओ हो हो हो। ये भजने बदल हमार खुश येतानी हमार वामन जाधव रेवाळ उमरदरी, मोटो भाई, ओर सामुती 21 रुपया, विलास भिया चव्हाण रेवाळ खिल्लार तांडा, उंदूर सामुती सुद्धा 21 रुपया। हमार हा, मुरली महाराज रेवाळ वडचुना तांडा, उंदूर सामुती 21 रुपया, सुदाम महाराज वडचुना तांडा, उंदूर सामुती सुद्धा 21 रुपया। हमारे विठ्ठल चव्हाण, ये घरे वास्तु शांती करेवाळो, ओर सामुती 51 काय? हा, गुलाब राठोड खिल्लार, 21 रुपया सप्रेम दिलो, धन्यवाद। रामचंद्र बाबाराव पवार, रेवाळ खिल्लार तांडा, हमार मोटो भाई, ओर सामुती 51 रुपया। हमार बंडू राठोड, बंडू प्रल्हाद राठोड, रेवाळ खिल्लार तांडा, उंदूर सामुती 51 रुपया। हमार रामदास चव्हाण, भाजपा सरचिटणीस हिंगोली, उंदूर सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम देवाय। धन्यवाद। हा, हा। येन दम आवरोच काय को आबा? हा, हा। हा, भीमा नायकेरो छोरा रे, जय सेवालाल भीमा। भीमा नायकेरो छोरा रे, जय सेवालाल। बोल, बोल। काई जंगले मा गई आले धारो सेवालाल तू। काई जंगले मा गई आले धारो सेवालाल। ए, काई जंगले मा नंगारा वजायो सेवालाल तू। काई जंगले मा नंगारा वजायो सेवालाल। वा भाई, वा भाई, वा। ओ हो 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 हो। सेवालाल महाराजेर एक दी कडीर माई भजन बोला आणि चालू विषय समोर वळा। हाव। जा मादरशेठ। जावा। केवढी? अरे हाव, भजने समू जावा नी, मुद्दे समू जावा नी। केरू छू, हाव नी। मुद्दो अलग छ। हाव, केवढी कोण जायर? भाटारो नंगारा वाजायो, वाजो बणजारा, दुरे नंगारा, दुरे दुआ। भाटारो नंगारा वाजो बणजारा। दुरे नंगारा, दुरे दुआ। दुरे। ए, नगारा दुरे। ओ, हो। भाटारो नंगारा वाजो बणजारा, दुरे नंगारा दुरे। दुरे दू। वा, वा, वा। हमार वकील भिया बोलो आबाल। हा। दू, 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 दू। हा। हा। मांग जेन दू चुके लागो। हा। काई के लागो ई नंगारा। हा। भाटार नंगारा वजाय सेवा भाया। वजायो। करतानी आपणेन आज भजन कडरोच। हवा नी। कारण आज वास्तु शांती कडरीच, आपणेन 13वी कडरी गंगा पूजन कडरो। हा। पाचवी कडरी। कडरीच रे। हा, भागवत गीता। हा, हा। हा, रामायण। हा। हा, ज्ञानेश्वरी। से पुरी वाते कडरीच। हा। हा। चाले तू। हा, हमारे ये भजने बद्दल हमारा भगवान महाराज रेवाळ खिलार तांडा उंदूर समिती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट दे माहिती, धन्यवाद। हा, भाटारो नंगारा वाजो बणजारा। नगारा दुरे धुआ। ए भाटारो नंगारा वाजो बणजारा। बोल, बोल। दुरे नंगारा दुरे धुआ। वा, वा, वा। ए काळे भाटारो नंगारा वजायो। वा, वा। गुड़ पाणीरो जीरा बणायो। दुनिया मना मालिदो बंजारा। दुरे नगारा। दुरे दू, भाटारो नगारा, वाजो बणजारा। दुरे नगारा, दुरे दू। ए काळे भाटारो नंगारा वजायो। आहा, हो, वा भाई। धुड़े पाणीरो जीरा बणायो। आहा। भाई धरतीन भोग लगाड़ो बणजारा, दुरे नगारा। दुरे दू। ए भाटारो नगारा वाजो बणजारा। वा भाई वा वा। ए धने केणु मारे सेवालालेना। दुनिया रे माई आसो साधु रवेना। जंगले मना मा किदो बणजारा दुरे। नगारा दुरे दुआ, भाटारो नगारा वाजो बणजारा। वा भाई वा भाई वा। नगारा दुरे दुआ। ए कवि बालक गाऊं भजना। आहा, हो, वा भाई। थाळी नंगारा प करू गायना। आहा। तेरे चरणेन लागू बणजारा दुरे नगारा दुरे दुआ, भाटारो नगारा वाजो बणजारा। दुरे नगारा दुरे दू। हो, हो, हो। हमारी ये बापड़ी गीत गाई। वा, वा। अब आवो काय? ज्ञानू भिया, तू गीत गाया जको। हा, ई गीत गाया जको। ई केला को जको। हाव। धरती सुती जना कुण जगाणो। वा, वा, वा। हमार डोकरी गीत गाई, डोकरी। वा। संस्कृतीर माई। हवे नी। बंडा जना लकणो छेनी। हा, हा। हा। आप काय जाबडी कोनी भिजो। अरे वो मार भाणजो छ की रे वो। आवडा। मग रिसिती बोल दिन मन सहन करेल, मामाच करन करते। बंडा आत मत बोलेस। हा, ओवडी जाहीर बात आहे। करतानी भजन केरो भिया। हा, हा। की करतानी डपडाल। हा। करतानी भजन केरो छ। हा, भजन काई केला को। हा। जना वो हमार डोकरी गीत गाय, हा। वो गीतेर माईन केल मताई। वा, वा। पडद्याड की वो। चला गे। पण जना हमार लोक खोपरीर माई लिदे, हा, वो हा। डोकरी की करतानी खोपरीम लिदे, हा, वा। करतानी ज्ञानेश्वरी माई ऊज वात छ। हा, वा। रामायणेम ऊज छ, भागवतेम ऊज वात छ, पण हमनेन कळरो कोनी, कळरो। कोण? बाई आकाशेन नींद कना लागी छ बाई। आकाशेन नींद कना लागी छ। कुण जगाडो छ बाई। आकाशेन जना कुण जगाडो छ। बाई आगडीन थांडी ओला लागी छ। ध्यानेम रे तो ध्यानेमा। बाई आगडीन थांडी कना लागी छ। बाई पाणीन तरसाय ओना लागी छ बाई। पाणीन तरसाय ओना लागी छ। शाबास। ओ हो हो हो। हमारे ज्ञानू महाराज के लागो। आकाश सोगो जन। हा। कोण जगाडो? कोण जगाडो? अब काय करा त्या? हा, येते नी पच। प्रश्न छोडून नी मग, छोडून रात भरे माई। सारी रातच साहब। ये भजने बद्दल हमारो प्रेमी वकील महाराज, हमारो गुरुबंधू उंदूर समिती 21 रुपया सप्रेम भेट दे, मैं धन्यवाद। हा, अग्निन थंडी लागी छ, थंडी। हा, लागी। पण तापो काय वो? कुणसो अंगार तापो? आ? ई तापले का? गिराईक मोकळे करतो जो। पाणीन तरस लागी का पाणी? हा, हा। बरोबर चौरवा। हा, मस्त। पाणीन तरस लागी, कुणसो पाणी पिदो? हा। ये आपण लोटा माहेर पाणी पिले रो न, माहेर पाणी तर, तरस धपाडा केला। दुसरं काय? काय अवघडच भजन छ। हा, अवघड कसे रे? सोपाच असे। मन या भजनेवर का मेळ लागरो कोनी? आब मत लगा। पण केर सामळ सामळ भजन बोल रे छो, हा? अब काही करा हत्या। केर सामळ भजन बोल। डोकरी गीत आहे, डोकरी वो छोरी गीत आहे पंचमीरो। हा। गरजो गरजो या बाळकेरो में मेलिया बीजेन हालसी चुंदडिया। गरजो गरजो या बाळकेरो में मेलिया बीजेन हालसी चुंदडिया। आता लाबच, आता उत्तर लाबच, आता उत्तर लाबच। देखो ये छोरी, इधर नाही उत्तर लाबच। गरजो गरजो या बाळकेरो में मेलिया बीजेन हालसी चुंदडिया। गरजो गरजो या बाळकेरो में मेलिया बीजेन हालसी चुंदडिया। हा, हा, हा। गरजो या बाळकेरो में मेलिया बीजे। आकाशेर वात आऊ काई? हा, मत, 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 मत। ये अलग छ। आयेगी वात? अलग छ? अलग छेनी। वतच तोच सारी खेळ। मार भजन छ काई काळेर माई। हेटेरो उच न उचेरो हेट, हा, तो सो ये प्राणी। अब काई? ज्ञानेर वात छ, बंडा, ध्यानेम रे दो। ज्ञानेर वात छ। अहो, भंडी आप काय जोर खाऊ? अरे थांब रे, ज्ञानेवाळ लोक छ वो। हा, के पडे हुए लोक छ, तोन काय मालम छ? हा, ऊच काय? एवढी बळद चराव करतू एवढी। हा, मग बळद। हो, एवढी चराव करो, बळद म्हैसी मिळी, छिणी मिळी, हा, हा। केतेम काम करू कर बस। येगो काय तमारा भजन? हा, वेगो भजन हमारो। हा, इटेल ब्या। हा। वेगो भजन। हा बा। गरजो गरजो आबाळ केरो मेल मेलिया। भिजेन हालसी चुंदेडी। गरजो गरजो आबाळ केरो मेल। हा। मेलिया। अब काय कर? मेलिया। भिजेन। काय भिजे गई? कत मेलिया? भिजेन। हा। हालसी। चुंदेडी। हालसी म्हणजे, अरे अंग चुंदडी रे गो। हा। हालसी। हा, हा। रप रप मस्का कचा है। भजन बोलेंगे, इधर पे छोड़न आएगा आज तू। हा, बाबू। हो। वर लाव, लाव। एवढी बोलायची तू म्हणे। हा। कोणी केरो मग? हा। तोन कोणी? रिस मत आये। वसो काई छे? काई भजन असे टेम्परवारीची आहे। आता काई नाही होणार। शाळा भेनोई चालूच। हा, ये भजनेबद्दल हमार अर्जुन राजू चव्हाण, हा, ये हमार बालके समुती 101 रुपया भजन मंडळीन सप्रेम भेट दिनो, धन्यवाद। उचेचा। दुसर पट्टी, दुसर बारकी। हा, उत्तम राठोड भानखेडा तांडा, मार भाई ओर समुती 51 रुपया सप्रेम भेट देम आयचं। धन्यवाद, धन्यवाद। गरजो गरजो आबाळ केरो मेल मेलिया, भिजेन हालसी चुंदडी। वा, वा। तमनेन म भजनेर माध्यमातीच केन होता वाळो छू। हा। दुसरो कतीच जाऊ नी। हा। गरजो गरजो आबाळ केरो मेल। कुणसो आबाळ? वा, वा। कुणसो आबाळ? हा। कुणसी तरी। हा, टाइम वेगो। हा, पच। येरमा एक आबाळ छ। हा। हा, आकाश सुतो जको। ये, अब काई कुबा। टाइम वेगो अब। हा। कोणी बोले? रे दे बोले। तारी चुंदडी पदम शोभे, भिजेन हालसी चुंदडी। तारी हालसी पदम को मेल मेलिया, भिजेन हालसी चुंदडी। गरजो गरजो आबाळ केरो मेल मेलिया, भिजेन हालसी चुंदडी। ओ हो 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 हो। बोलता बोलता मारे पुरता टाइम समाप्त वेगो, हानु म जाहीर करू छू। बोलता बोलता अर्थेर अनर्थ वेगो, बेटी मंडळी माफी मागू छू, नतमस्तक करू छू, तमारे चरणी परमात्मा मेलू छू। अरे, अरे, सेवा भाया। धोळी लागी री शीतळ छाया। ओमा बेटो सेवा भाया। काई तोन नींद लागी रा सेवा भाया। वा भाई वा। शाबास। अन राम रसिया हो रे गोरू रो बासी। अरे, अरे, जेता भाया। रात दन गुण गाया। वा रे वा। हर घड़ी नाम लिया। अन कत सुतो रा जेता भाया। वा भाई वा। येन कच झील। शाबास। अन राम रसिया हो रे दिली रो बासी। हो, सेवालाल भगवान की जय।